यार, ये मांगणी पांडा कोन छोड़े भाई। ना नंबर आया। घर में किसे प्रकार की बरकत कोनी, अर टोटन घेर राख्या हूँ। काम करया कर भाई, काम करेगा ना जब घर बसेगा। ढंग सर के नंबर ल्याया कर, ठीक सै। अच्छा, मैं तो एक काम आया था आपके उधर। के बोलै है तू? समझ में भी आवै सै तेरै के बोलण लाग रहा है तेरे भाई के बारे में? न्यू तो मन्नै भड़का दिया था। अच्छा। अच्छा, यो पामसण का यो कारण था। 10-20 की उधार आ, छोटी जी, वा कोनी उधार यार, ठीक सै। तो यार इस इनका उधार होने की कोनी, इतना लो कोनी मेरा यार, बुड्ढा के आदमी है, खूंखार रहा। तो फिर तू के काम आओगा यार, तू बीच में रहा। सुणो के, खड़े कोनी हो के आज? दुकान पे कोन जाणा? जाणा है। फिर उठ ल्यो, चा बण रही है, पी ल्यो। मन्नै कूड़ा गेरण जाणा है, मैं कूड़ा गेर के आऊँ हूँ, चा धरी है रसोई में, पी लियो। अच्छा। अरे यार, पहले संदीप धोरै फोन करण दे। के रहा? हेलो। हेलो। संदीप। हाँ भाई राकेश। भाई के रहा है? है मरे यार, कड़ै तै नंबर आवैं थे। क्यों मजाक करे यार? जब तेरे ती कह दिया यार, लख की दूंगा राकेश, एक भी कोनी लाग्या यार तेरा नंबर है। ओ, ठीक है। अच्छा, हमारे रुपये पहुंचा के जा भाई, 12 बजण नै हो रे। ठीक सै, मैं कर दूंगा तो। बेवकूफ ना बणाओ राकेश, तन्नै न्यू कही थी 10 बजे तेरे रुपये पहुंचा जाऊंगा। ठीक सै, तो 12 बजे की बात होगी, मैं आ लूंगा। यार, मन्नै मेरे ऊपर रिस्क ठा था, अर जब बुड्ढा नै बेरा पट गया ना। ठीक सै, 12 बजे तक तेरे पीसे आ जाएंगे। ठीक। ठीक है। फंस गया भाई। मगर एक बार इसके पीसे जुगाड़ करना पड़ा, मतलब बुड्ढा तो खाल खा जाएगा मेरे। अरे बेटा, पां जल जाएंगे, चप्पल पहर ले। मम्मी जी, सब पै कोट, मेरे पै कोनी। बेटा पै कोट कोनी, मंगाऊंगी बेटा, पापा ने कहूंगी, ल्या के देगा। रो ना बेटा तू, मैं मंगवा दूंगी। रोवे मम्मी, मैंने वो, मेरे पाटड़े हैं, सब कोट पहरे हैं, मेरे पै कोनी। तन्ने भी ल्या के द्यांगे। मैं कहूंगी तो पापा ने आज, रोवे ना कर तू, ठीक सै? और पहरे हैं ना बालक, तेरे भी उसे ही मंगा दूंगी, उसे ही मंगा दूं। जूते भी मंगाऊंगी मेरे बेटा के, और कोट भी मंगाऊंगी, ठीक सै ना? बता, मेरे बेटा के ठंड में पां ठिर रहे हैं। आज कहूंगी बेटा, ठीक सै ना? हाँ, रोइए ना तू, मंगा दूंगी मैं तेरे पापा ने कह के। ले, हाथ भी सेक ले, हाथ भी ठरे हैं। जुराब भी मंगाऊंगी। और पां ना दिया करे चूल्हा में, जल जाएगा तो पां। ठीक है भाई, रखांगे। तन्नै कै दिन हो गया काम करते नै? हाँ भाई। और तन्नै किमें आंदा हाथ कोनी। भाई, करा तो है। तन्नै तेल की कुप्पी पकड़ा दे, तो उस तेल की कुप्पी के लाग्या रहे। जब तक तेल खत्म नहीं हो नहीं, तन्नै तो छोड़ा कोनी। तो भाई, काम बढ़िया ही करांगे, जिद्दे किमें पीसे मिलेंगे। बात करके काम हुए दे दे। भाई साहब, आ जाओ भाई साहब, बैठो। जरा दो कप चाय बनवा ले। ठीक है भाई, ले आऊँ। बैठो, बैठो भाई साहब। कई दिन में आए? दिन में क्या है, तन्ने बुलाए? हाँ। ना भाई साहब, आपकी दुकान है, कद्दे भी आओ आप। दुकान तो अपनी है, मेरे रुपये भाई, 10,000 रुपये। भाई साहब, देवांगे, रुपये भी देवांगे आपके। देवांगे कोनी, या संदीप की गलती है जो कि तेरी उधार कर ली, उसने पाछा देखूंगा मैं। अगर आज है ना 12 बजे तेरे रुपये नहीं आए ना, तो यार न बूढ़ा जिनोदिया कह दिया करे, आपां नहीं देखां किसे कानी। भाई साहब, मैं व्यवहारी आदमी हूँ, सारा गाम ने बेरा है मेरा, पीसे कोन रखूँ आपके, दे दूंगा मैं। दे देगा, लेकिन 12 बजे लास्ट है अपना आज, याद रख लिए। चाय तो पी लो। ना, चाय तू पी। चाह तन्नै पाछै प्याऊंगा, अगर मेरे पे टेम पर नहीं आए ना, इतना चाह मैं अपणा प्या ल्यूं। याद रहे। भाई, चाह आ गई। पी ले तू ए। दिमाग खराब हो गया यार, ये तो खराब आदमी वैसे है। बंदूक और दिखावै है, म्हारे बड़क्यां नै कोनी देखी बंदूक कदे। इंतजाम तो करणा पड़ेगा इसके पीसे का तो यार। चलते हैं। मम्मी। आज इतनी जल्दी क्यूकर आ गई तू? मम्मी, सर जी ने फीस मंगवाई है। के बोले, फीस मंगाई सै? हाँ। आज। देख कड़िया। मान लो, ठीक सै भाई। ठीक सै? हाँ। तो कितने के रुपये? भाई, इसके 10,000 रुपये दे दूंगा। 10? हाँ। 10 नहीं भाई, कम तै कम 15 देख यार, कितना सामान और भी तो गिरया मन्नै, देखिए। हाँ यार, घणे कर तो 1000 रुपये और दे दूंगा भाई, नहीं तो चलना फिर। रुक तो जाओ ना। नगद ले रहा के? नगद दे दे, आड़ै ले, उरै ले ले, नहीं करना, चल। घर नै की, आड़ै कितने ले रहा है? पूरा तो कोनी, फिर ले आऊंगा फिर। अच्छा, चल तो घर नै चल पड़ां। हाँ, चल, घर नै चल। चल, चल। रोटी तो घाल दी, कह दी तू ले जा फटाफट। सुणो के? सुणो हो? सुणता ए कोनी। भीतर भी कोनी। Our मैं न्यू कही थी रोटी ले जाइए, रोटी घालण लाग रही थी मैं तो। ना खा के गया अर ना लेके गया। देखे काम घणा आ गया आज दुकान पे। जदे चल्या गया तावली बिना बताए। कोई ना, मैं दे आऊंगी, घाल तो राखी सै, मैं ले जाऊंगी। आओ फिर काम करिए भाई। अच्छा भाई। चैन भी टाइट कर दे इसकी। कर दे भाई। हाँ, आराम से काम करिए भाई। ठीक है भाई। संदीप। हाँ भाभी। एकला ए ला रहा, तेरा भाई कित गया? मैं तो दुकान पै आया जिद यो भाई बैठा पाया था भाभी। अच्छा। हाँ, अर यो भाई तो न्यू कह भाई नै दुकान बेच दी। बेच दी? हाँ। कद? बेरा ना भाभी, मन्नै तो आज ए बेरा पाट्या, आज ए बेची। मेरे तै तो बताई भी कोनी। इब के बतावां भाभी, वो तो भाई नै बेरा। ठीक सै। ठीक है भाभी। रोटी भी ना ली, मैं देण गई तो मन्नै भी ना पाया। के बेरा के करै है, कित हांडै है, दुकान भी बेच दी अर मन्नै किमे बतावै भी कोनी। के बेरा के चाल रहा है उसके दिमाग में। दुकान भी ना ली म्हारी, मन्नै तो बेरा ही ना था, आज चली गई तो मन्नै बेरा पाट गया। एक गिलास पानी ले। लो पानी। आज तो आप जल्दी चले गए बिना बताए, ना रोटी लेके गए। काम ज्यादा है दुकान पर आज। आजकल किमे घणा ए काम करण लाग गया, दिखै है मन्नै। हो जा, आ जा, कदे कदे काम तो जाणा पड़ जा है, रोज वारी नी जाया करता। फिर काम की तो ठीक सै, पर न्यू तो बता द्यो, काम ए काम करी जाओ, दो आने तो ना दिखदे मन्नै आंदे घर में। सीजन इसा चाल रहा है, कदे कदे कामां बताण तो लग रहा हूँ। कदे तो न्यू कहो सो काम में फुर्सत कोनी, कदे न्यू कहो सो कदे कदे आवै सै। फिर तू क्यां की कुंवारी ले है? मैं आज गई थी दुकान पे। तू दुकान पे क्या खातर गई? मैं रोटी लेके गई थी। अर दुकान पे मन्नै आप तो पाए कोनी, कोई और ए बैठा था। तो आज रोटी बहुत लेके गई तू। फिर ना खा के गई, जब मैं तो लेके गई थी, अब भूख लागेगी कि तो खा लेगा। मैं मरूं था, बिजली पड़े थी मेरे पे, रोटी लेके गई है उड़ै। इंक्वायरी ना करे मेरी ज्यादा। फिर के हो गया, गई तो मन्नै बेरा पाट गया ना, अक आपने दुकान बेच दी। क्यूं बेची आपने, न्यू बताओ, के जरूरत पड़ गई थी? सौ काम हो आदमी नै, ठीक सै, सारी बात बताण की कोनी होंदी कि मैं तेरे तै सारी हागी मूती तेरे तै बताऊंगा सारी। फिर वे 100 बात मन्नै भी बता दियो, कौन कौन सी सै, मैं घर में ना रहती? तो तन्नै खाण पीण नै कोनी मिलता, टाइम पर सारी चीज मिलै है ना। ठीक सै, ज्यादा इंक्वायरी नहीं मेरी, और मेरी मर्जी है, मैं किमी भी करूँ। जचगी मेरे सुंदर आली बात। के? ये बताओ, सट्टा तो नहीं खेलण लागे आप? सट्टा? इब तेरे तै कोन्या छुपाऊं, सट्टा खेलूं मैं। तो मन्ने के बुरा कर दिया सट्टा खेल के? कौन कोन्या चाहता उसके बालक खुश रहें? मैं भी चाहूँ मेरे बालकां ने दुनिया की सारी खुशी मिले, गाड़ी मिले, कोठी हो मेरे पे। और जब मैं रोडां पे ना गाड़ी देखूँ हूँ और कोठी देखूँ हूँ ना लोगां की, मेरा भीतरला बळै है। अर इब तो मैं कोठी और गाड़ी लेके रहूँगा। एक बात बताऊं? हाँ। इब तो आपने दुकान बेच दी। हाँ। बेरा नी आगे के के करोगे आप, सुधर जाओ। बस तू मेरे तै ना बोलै, इब ना टोकै मन्ने तू किम्मे, बस तेरे तै बता दे। ये मन्ने जो करूँ ना, मन्ने कर लेण दे। अरे बिजकी ना मारे, करके बढ़िया काम करके दिखाऊंगा मैं। दिमाग खराब ना कर मेरा। ऐसे है। कौन समझावै इसने? कोठी महल, इन्ने के बेरा, कोठी महल तो दूर की बात, घर खंडर हो जाया करे। ना समझै यो मेरी, मन्ने ही कुछ करना पड़ेगा। 33, 31, 31, 31। सुणै है के? मेरी भी सुण ले, इसने धर दे। रुक जा एक बार। इसने पाछा कर लिया, मैं कोन्या दिखूं के तने? हाँ, बोल, तू बता अपने। छोरा का स्कूल में तै फोन आया था और फीस मंगाई है। फीस भी दे देंगे। कितना दे देगा? आज ऐसा नंबर घड़ दिया है, न्यू ला ले पक्का होगा। तू हो गया पागल, इन नंबरां में किमे ना धरया, इन सट्टेबाजियां तै घर ना चाल्या करे। चाल्या, न्यू लगा ले, करोड़पति बनने वाला हो रहा हूँ मैं, देख लिए तू, ठीक है? फीस फीस नहीं, इस घर का डेकोरेशन करवा लिए फिर तू। अरे ले जा, ले जा रुपये, तन्ने सारा घर खाली कर दिया, इब हमने रोड पे बिठा दे, फिर भर जाएगा तेरा। अरे के आवे है इनमें, के ले आवे सै तू, कदे ले आया सै? तू किमे कोन्या कहण दे मन्ने। ना। तेरे धोरै तो बैठ के भी गलत कर दूँ हूँ मैं। सारा ढूंढ उस दिया मेरा, our new कह सै मन्ने कोनी करण दे। के करेगा इब यो? हमने और बेच्या, फिर कर लिए तेरा। चाचा। राकेश। हाँ, वो काम आया था मैं तो। के काम हो गया भाई? छोरी की फीस भरनी थी और काम धाम कम चाल रहा है मेरा। काम तेरा चाल रहा है भाई, जिस पैड़ा तू चाल रहा है। मैं किस पैड़ी पे चाल रहा हूँ? तेरा सारा बेरा है ना, तू जो सट्टे पट्टे लावै है, दारू दप्पा पीवै है। सट्टे पट्टे मैं? हाँ। कड़े सुन ली चाचा? मन्ने सारा बेरा है, यो तो तू आ गया मेरे धोरै, नहीं मैं आऊँ तेरे घर में। एक बात तो ये काम अपने कुणबे में किसने करे थे? तो मन्ने कड़े करे हैं? तो फालतू ना बोलै मेरे आगे, समझ गया? मेरी बात सुन, आज मेरा बोल याद रख लिए। जुकर कुत्ता ने मार के बंजारा रोया था ना, न्यू रोवेगा। आंख्यां में गूठे दे दे रोवेगा, समझ गया? ये पीसे देने हैं, कोन्या देने हैं? तन्ने पीसे कोनी, मेरा ऐसा जी करे तेरा दो चार धरूं। पीसे दे तन्ने। राख तेरे धोरै। राख तेरे धोरै। जूत खावेगा या देख ली तू। इशारा बनया है। टीचर नालायक सै जमा। भाभी। हाँ सुंदर, आ गया? आ गया। पर केस गई थी मेरे धोरै? हाँ, मन्ने ही भेजी थी। के कहवै थे? कहूँ तो के थी, सारा घर उसकी ने और सट्टा में लगा दिया। सट्टा कत्ते लगाण लग गया वो? तन्ने बेरा ही कोनी? ना तो। सट्टा में तो सारा घर उसकी फूक दिया उसने। अच्छा। मेरी तो सुणता ही कोनी। और बेरा सै? हाँ। सट्टा सट्टा नहीं, इब तो नशा भी करण लग गया, दारू पी के आवे है रोज घर ने। अच्छा। और फिर मैं किमे कह दूँ ना, अक नू ना करया करे, नू ना बोल्या करे, नींद में बैठ कहेगा, एक नंबर, दो नंबर, चार नंबर, सट्टा ही सट्टा दिखा उसने। और जब किमे कह दूँ ना बीच में, तो मेरे हाड़ तोड़ेगा। के करूँ मैं, इब न्यू बता तू। तो पाणी सर तै ऊपर जा लिया। देख भाभी, बात नू है, सट्टा आला होया, दारू आले नशेड़ी होए, या फिर सुल्फेड़ी होए, ये किसे की कोनी मान्या करें। चाहे इन्हें कितनी समझा लो, आप आली करया करें ये। बाकी आपके कहने तै मैं एक बार समझाऊंगा उन्हें। कित सै वो? न्यू सै, अक तू घर का आदमी सै, अर तेरी समझाड़ी वो मानेगा, जद बुलाया मन्ने तू। अर पाण ने कित पावेगा वो, संदीप धोरै पड़्या होगा। भाभी, इस संदीप ने और उस मटरू वाला ने इस गांव का नाश कर दिया, हर घर में सट्टा बांट दिया इनने। इनका किमे न किमे समाधान करना पड़ेगा। आप चिंता ना करो, मैं जाऊँ, मैं मिलूंगा उससे। ठीक सै। मैं समझाऊंगा। जाइए, समझाइए। राकेश। हाँ, आ गया तू। भाभी, राकेश कित गया? वो तो कोनी घर नै। अर तू न्यू बता, इब के लेण आया है तू? भाभी, उसके हम रुपये मांगां थे। रुपये? सब किमे तो वो तन्नै दिया आया। इब उरै किमे ना बचा, के लेण आया है तू? न्यू बता मन्नै। मेरे घर में चून भी कोनी अक वो ही दे द्यूं तन्नै मैं। हैं? थमनै कती शर्म कोनी आई? इब हमनै बेच आओ। जे थारा भरता हो नै, तो ले मैं चाल पड़ूंगी, मन्नै बेच आ। मन्नै न्यू बता। हाँ। तेरै भाण सै? सै भाभी। मेरे जिसी ना होगी, जिसी मैं दुखी सूं ना, अर वा तेरी वजह से सूं। जिसा मेरे घर में थमनै कर दिया ना, जे तेरी भाण गेल हो, तो तू न्यू बता, तू कित डूब के मरै? अगला नै मारूं भाभी मैं तो, जो गलत करै मेरी भाण कै गेली। तो इब मैं तन्नै मार द्यूं के? मैं किसनै मारूं जाके नै? न्यू बता। बस इतना फर्क सै, तेरै भाण सै अर तू भाण का भाई सै, अर मेरै राम नै भाई कोनी दिया, मेरी कोई सुणनिया कोनी, बस यो फर्क सै मेरे में। अर तू भीतर चाल के मेरा घर देख ले, एक कासण नी छोड्या उसनै। अर जो माणस दो टाइम आरती गाया करता ना, सारी हाण ठेका पै पड़्या रहै। अर यो होया क्यूं सै बेरा? तेरी वजह तै। रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो आएगा, वो मुकद्दर का सिकंदर, वो मुकद्दर का सिकंदर, जानेमन कहलाएगा। अरे संदीप, तू? हाँ जी, मैं जी। तू कर बूढ़ी फूकी बैठ्या है खसम? जी, मैं आपकै आगै एक बात कहना चाहूँ था। हाँ, बोल। मन्नै आपकै धोरै 2-3 साल हो गए जी काम करदे। हाँ, बिल्कुल। मेरा हिसाब कर दियो जी। हिसाब? क्यां का हिसाब भाई? देखो जी, कितने इस गाम के मन्नै आपकै आगै आदमी जोड़े हैं जी। जिस घर में किसे नै न्यू नहीं बेरा था ना, सट्टा के हो है, वो आदमी आपकै आगै जोड़े हैं जी मन्नै। बाहण बेटियां की बददुआ मेरे पै सहन कोनी होंदी जी। अर इस बददुआ के कारण आज तक मेरा ब्याह कोनी होया जी। मैं आपका साथ छोड़ना चाहूँ हूँ। अच्छा, तू मेरे पै बंदो लेऊं था के? आड़ै तै भाज ले तू, नहीं तो और भी आवैंगे तेरे बरगे। ठीक है जी, अपना इतना ही साथ था तो जी, राम राम। हाँ, जा, राम राम। कर दी हिसाब। के ले रहा है? मेरी बात सुन, छोड़ इन्हें। अरे ये टूम तो छोड़ दे। टूम? अरे ये एक छोड़। मन्नै छोरी के ब्याह खातर कर राखी थी ये। अरे छोरी के ब्याह खातर न्यू लगा, छोरी खातर इस तै घणे हार ला दूंगा मैं। ना, मन्नै तेरे हार ना चाहिए, मन्नै तो मेरा ही दे दे। अरे बापे नै बढ़िया नंबर बता राख्या मेरे तै। सारा घर उसके नै बाहर फूक दिया। तू न्यू कर, हट। छोड़ दे। हट। सारा ढूंढ उजाड़ दिया मेरा, सारा ऊस ऊस फूक आया। जद भी इसनै तसल्ली नहीं हुई, इब हमनै बेच आवेगा। छोरी के ब्याह खातर टूम धरी थी, अर वे भी ठा ले गया। मेरे बालकां नै क्यूकर, के करूंगी मैं? के भीख मांग के खावां इब हम, अर उसतै भी पार ना पड़ै, वा दुकान सै दुकान बंद करवा दी। इसका करना लग गया इस आदमी का, अर जो ये सट्टे लगावै है ना, इनका नाश जाइयो, कमीनां का। ढूंढ उजाड़ दिया म्हारा। 24 घंटे आज यो, आज वो, आज न्यू ल्याऊंगा, आज न्यू ल्याऊंगा। ल्यावै तो किम्मे कोनी, मेरा घर और ऊस की फूक दिया सारा बाहर। इन सट्ट्यां आळा रुपये आ जा तो मुश्किल, अर ना आवै तो म्हारे हाड़ तोड़ै। मेरे धोरै तो बस इब एक ए रास्ता है, इसके अलावा और कोई चारा कोनी मेरे धोरै तो। अरे, राकेश कड़ै है? मन्नै के बेरा भाई? तन्नै बेरा कोनी? अरे, तन्नै धरती बीच का बेरा है। जितना तू धरती के ऊपर सै, उतना ही धरती के नीचे सै तू। क्यूं फद्दू बनाण लाग रहा है? के बात होगी फिर, बता तो दे। ना, तमनै शर्म तो कोनी आई होगी? उसका दो आन्ना है बेचारा, धंधा करके खावै था, सुहाया कोनी तमनै, उजाड़ दिया उसका। ये पड़गी शांति थारै, हैं? अरे फिर तू गरम ना हो यार। गरम ना हो, अरे भाई का घर उजाड़ दिया तमनै, गरम भी नहीं होऊं मैं? शर्म करो यार किमे। थारी सलाह मन्नै घलवाणी पड़ेगी, न्यू बिना कोनी मानो तम। भाई, मैं भी मोटर वाला की बात में आ गया था, ठीक है, और मैं भी, रवि घणा बड़ा धोखा हो रहा है, और मन्नै यो गलत काम करया। पाया होगा इब चैन, मोटर वाला गेल रह के। पड़गी इब शांति तेरे भी। पड़गी भाई मेरे तो शांति। इब मेरे गेली सै? हाँ, मैं तेरे गेली हूँ भाई। चल तो मेरे गेली। आ जा। यार संदीप, कड़ै टोहवां उसने? सारा ढूंढ लिया। टोह लिया। जांगड़ा। हाँ भाई। भाई राकेश देख्या तन्ने? अरे राकेश ने छोड़, राकेश आली बहू देख, कुएं कानी जांदी देखी होनी भाई। कुएं कानी? हाँ। सुंदर है। चल भाई, भाज ले, तावला। भाभी। छोड़ दे सुंदर मन्ने। के करो हो? ना मैं मरूंगी, मन्ने ना रहना। मरण तै हल हो जाएगा के? और न्यू बता दे, मरण तै हल होंदा हो तो। हैं? कम से कम वो छोरी कानी तो देख ले रे। के करे तू डिम्पल? आड़े के करण आई है? हाथ ना लगाओ मेरे। तो आड़े के करण आई फिर तू? कोनी रहूं मैं तेरे साथ, मरूंगी मैं। क्यों मरेगी? तो और के करूं? के करूं? जीण खातर रह भी के गया, किमे छोड़ दिया? तेरे समझ में नहीं आई ने। मेरी बात सुन, हाथ जोड़ के मैं तेरे तै माफी मांगू हूँ। मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। मैं करोड़पति बनना चाहूँ था। बन लिया करोड़पति। बस ठीक सै जी साहब, बन गया, लेकिन तू मन्ने माफ कर दे। तेरे बिना मेरे पे किम्मे के है बता, के है मेरे पे तेरे बिना? करोड़पति बन जा तू। मैं ये सारी लाइन छोड़ दी, ठीक सै? मन्ने करोड़पति कोनी बनना, ठीक? वाहे दो वक्त की रोटी मिल जाएगी ना, वही बहुत सै अपने। मन्ने अपने 100 रुपये बहुत थे, 200 रुपये बहुत थे, और मेरे परिवार की खुशी अच्छी लागै थी मन्ने। तू हंसती हंसती मेरे तै बोल्या करदी। और आज देख, इस सट्टे के चक्कर में मेरे परिवार तै दूर हो गया मैं। और या नौबत आ गई आज मन्ने बस। भाभी, इसने के समझाओ है? बिघन की खाट तो यो है, नाश की जड़ी इसने करवाई है यो, इसके राह पै चाल्या है यो। मन्ने माफ कर दे, म्हारी या साजिश थी। अरे मैं भी उस बुड्ढा के चक्कर में आ गया था। अरे इस काम में कौन करोड़पति बण्या, न्यू बता दे तो। हैं? कसूर थारा कोनी संदीप भाई। माफ कर दे मन्ने भी। कसूर थारा कोनी, कसूर म्हारी किस्मत का है और समय का था भाई। और मेरे है ना, इब अक्कल लागी, बस इब आपां वाए जिंदगी फेर जी लांगे। ठीक सै, जे थम अपनी गलती मानो हो ना, हाँ। तो ठीक सै, लेकिन आगे तो इसी करी ना। आगे तो किम्मे कोनी करूँ, हैं? और बात सुन, इसी तो दिमाग में कदे लाइए ना, बस। ठीक सै, चल आई करने। ठीक। एक मिनट रुक भाभी, भाई को तो समझ में आगी। जो ये भाण भाई अपनी वीडियो देखे हैं, एक बार इन्हें और समझा दो। राम राम दर्शकों, हमने जो ये वीडियो बनाई है, ये सट्टे के ऊपर बनाई है और हमारा यही संदेश है कि जो ये सट्टेबाजी खेलते हैं, इनसे किसी का घर नहीं चला। मेरे में देखो क्या नौबत आ गई, ना मैंने घर की सोची, ना बच्चों की, और क्या सोचा कि मर जाऊं। मर जाना कोई सलूशन नहीं होता, इसका सलूशन मरने से नहीं होता, इसलिए मरना नहीं चाहिए। आगे सर बताएंगे, सर बताओ। भाई, सट्टे तै कोई भी करोड़पति कोनी होवे। और भाई, मैं इस लालच में आ गया था कि भाई, सट्टा खेल के मैं करोड़पति हो जाऊंगा, मेरा धंधा चौपट हो गया था। दो चार गाम में इसे होया करें, दो चार गामां में, हर गाम में पाओगे इसे तो, जो भोले भाले बालकां ने बहला फुसला के और सट्टे के लाइन में घेर दे हैं और बर्बाद कर दे हैं भाई। किसी के माँ बाप रोंदे पाओगे, किसी की जनानी रोंदी पाओगी भाई, मतलब रोंदे पाओगे। और भाई किसी के बालक रुलण का काम हो गया है भाई, इस तरह की स्टोरी में ये बालक रुलण का काम हो गया था भाई। तो भाइयों, इस स्टोरी के माध्यम से यह दिखाना चाहवां थे कि सट्टाबाजी बहुत ज़्यादा फैल रही है, इसके ऊपर रोकथाम होनी चाहिए। और म्हारा तो यह कहना है भाई, सुधर जाओ ना तो जो हालत आज म्हारी हुई है, ये हालत किसी और की ना बन जाए भाई। जय हरियाणा, जय भारत।